स्टूडियो दिल्ली। वायरस जकारा के धरता हो, धैला के बाद लोग मरता हो, मरता हो। वायरस जकारा के धरता हो, धैला के बाद लोग मरता हो। अब घर में रह तू यार, सुन घर में रह तू यार, कोरोना फैल गइल। अब रह अकेले फिलहाल, अब रह अकेले फिलहाल, कोरोना फैल गइल। अब रह अकेले फिलहाल, कोरोना फैल गइल। डीजे ओम शंकर, डीजे कोरोना फैल वर्षा अरविंदा। कोरोना फैल गइल। करा जन कहीं मीटिंग कि घर में रही फिटिंग, बाहर जन जाइए रे, जीवन के बचाइए रे। करा जन कहीं मीटिंग कि घर में रही फिटिंग, बाहर जन जाइए रे, जीवन के बचाइए रे। दवा बाटे नाइल फिलहाल, दवा बाटे नाइल फिलहाल, कोरोना फैल गइल। अब रहा अकेले फिलहाल, अब रहा अकेले फिलहाल, कोरोना फैल गइल। अब रहा अकेले फिलहाल, कोरोना फैल गइल। डीजे ओम शंकर, डीजे ओम शंकर वर्षा अरविंदा। कहे अरविंद या नारी, फैल गइल महामारी। दीपक हाथ जोड़ता, नियम नहीं तोड़ता। कहे अरविंद या नारी, फैल गइल महामारी। दीपक हाथ जोड़ता, नियम नहीं तोड़ता। कहीं जइहा न तू तत्काल, कहीं जइहा न तू तत्काल, कोरोना फैल गइल। अब रहा अकेले फिलहाल, अब रहा अकेले फिलहाल, कोरोना फैल गइल। अब रहा अकेले फिलहाल, कोरोना फैल गइल। वायरस जकारा के धरता हो, धैला के बाद लोग मरता हो। अब घर में रह तू यार, अब घर में रह तू यार, कोरोना फैल गइल हो। अब रहा अकेले फिलहाल, अब रहा अकेले फिलहाल, कोरोना फैल गइल। अब रहा अकेले फिलहाल, कोरोना फैल गइल। लवली रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली।